भगवान शंकर भीम ला एक बूंद अमृत पिया के अंतर्ध्यान हो जाथे। हाँ जी। इति भीम एक बूंद अमृत ला पीथे। हाँ। भीम के आँखी धीरे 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 करके खुले लगथे। खुले लगथे। वाह जी, वाह भाई। आँखी खुलथे। हाँ। भीम उठ जथे। हाँ। उठ के चारों तरफ ला देखथे। अउ चारों तरफ ला देखे के बाद में मंदिर ला देखिस। हाँ। मंदिर ला देखे के बाद में अहिलमती ला देख के पूछथे, देवी, कोन अस तैं हा? कोन अस? हाँ जी। ये कहाँ के मंदिर हे? हाँ भाई। तैं कोन हस? हाँ जी। मैं कहाँ के रहइया? हाँ भाई। मोला ये मंदिर में कोन लाइस? कोन लाइस हे? बताथे। हाँ भाई। महाराज। हाँ जी। तैं कोन अस मैं नइ जानों। नइ जानों मैं हा। मैं बस अतके जानथों। हाँ। तैं नदी में झेलावत आत रहेस, मुर्दा रहेस। हाँ। मैं तोला ये मंदिर में धर के लाने हूँ। हाँ जी। भगवान शंकर तोला एक बूंद अमृत पिया के जिंदा करिस, तब तैं जिंदा होय हस, नहीं तो तैं मुर्दा रहे। मुर्दा रहे हस, वाह भाई वाह जी। अउ भगवान शंकर तोला मोला पति के रूप में दे हवय। हाँ। भगवान शंकर वरदान म मोला दे हे। दे हवय। पति के रूप म मोला दे हे। हाँ भाई। भीम अहिलमती के बात ल सुनथे, चकित हो जथे। चौंहा जथे बेटी वो। काबर सब ला भुला गे रहे, कोन ओकर माँ ए, कोन ओकर भाई ए, कोन ओकर पिताजी ए, हाँ। कहाँ के रहइया ए, सब ला भुला गे रहे। भुला गे रहे, कहीं नहीं जानत रहे, कोमा म पहुंच गे रहे वो। हाँ। मने मन में विचार करथे, हाँ। ये कन्या के बात ला कहूँ नहीं मानहूँ, हाँ। त मैं जाहूँ कहाँ? जाहूँ कहाँ मैं? सब ला भुला गे हूँ, कहाँ के रहइया हूँ, कैसे करहूँ, कहाँ जाहूँ? कते कोती जाहूँ मैं? हाँ, वाह भाई, वाह जी। भीम अहिलमती के बात ला सुनथे। हाँ। ओकर बात ला सुनथे तब माने बर घलो। माने बर पड़िस ओला। अहिलमती भीम ला अपन घरे ले जाथे। हाँ। अउ घरे ले जाके सुंदर कुछ दिन के बाद में दोनों झन के गंधर्व विवाह हो जाथे। वाह भाई, वाह जी। दोनों झन के गंधर्व विवाह हो जथे। हाँ। अउ विवाह होथे तब भीम अपन समय ला सुंदर पताल लोक में बिताए लगथे। वाह जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां जी। डार होगे सुन्ना ना, ये पाना के बिना। डार होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डार ले टूट के बोल वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। संत समाज की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। वर्मा भैया, जेन ओड़ान के निवासी हे, जेकर तरफ से भगवान के चरण में 51 रुपए के सादर सम्प्रेम भेंट हे। स्वर्गीय बिंदा बाई के तरफ से भगवान के चरण में 21 रुपए के सादर सम्प्रेम भेंट हे। भगवान श्री कृष्ण ओ स्वर्गीय आत्मा ला सदैव उत्तम गति प्रदान करय, सदैव अपन चरण में स्थान देवय। अउ दानदाता सज्जन ला भगवान हे तेन सदैव सुख शांति के साथ में रखय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। वाह जी वाह भाई। भीम अपन समय ला सुंदर पताल लोक में बितावत रहे। हाँ जी। समय के पता हे तेन नहीं चले। नहीं चलत हे, वाह जी वाह भाई। एक वर्ष हे तेन पताल लोक में बीते। बितात हे। एक वर्ष बीत जथे, एती भीम के समय तो बने बने चलत रहे। हाँ जी। लेकिन ओती ओकर चारों भाई कुंती के दशा कइसने रहे? दिन अउ रात एके रहे बेटी, एक साल बीत गे हे, लइका नइ आय, महतारी के दशा ल का पूछबे, रो रो के ओकर आँखी कान हे तेन तरी कुती खुसर गे हे बेटा। दिन अउ रात बस भीम ला खोजत रहे। हाँ जी। एक वर्ष बीत जथे। हाँ। लेकिन खोजे बर नहीं छोड़े। नहीं छोड़े। कवि मन बताथे। हाँ जी। जब भीम घर नहीं मिले, हाँ। घर में नहीं आवे, हाँ जी। नहीं मिले, हाँ। तब कुंती भगवान शंकर ला बदनावत हे। कहाँ जाथे जानथा? आओ भाई। कुंती भगवान शंकर ला बदनावत हे, किहिस भोलेनाथ। वाह भाई, वाह जी। मोर बेटा भीम कोनो मेरा होही। आ जही। वापस लौट के घर आ जही। हाँ जी। मैं एकादशी के निर्जला व्रत रखहूं। व्रत करइहौं तोर में, हाँ। वाह भाई। एकादशी के निर्जला व्रत रखहूं भोलेनाथ, लेकिन कइसनो करके मोर बेटा भीम घर आ जावे भोले। आ जावे मोर लइका, हाँ, वाह जी। अइसे कुंती बदना बदे रहय। आओ। महामुनि वैशंपायन बताथे राजा जी। हाँ जी। एती पांचों झन के दशा एके रहय, दिन अउ रात। एके रहय बेटा। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय, एक दिन रात्रि के बात हे। आओ भाई। रात्रि के बात हे, भीम ह विश्राम करत रहय। करत रहय। ओतके बेरा भगवान शंकर भीम ला सपना देथे, कहिस भीम। जाग रे भाई, जाग, सुते मत रहते हैं। याद कर, तोर चार झन भाई हे, एक झन माँ हे। माँ हे। याद कर, ते हस्तिनापुर के रहइया, हाँ। पांडु के पुत्र हरस। वाह भाई, वाह जी। सबला भुला गे हच, लेकिन याद कर। हाँ भाई। वो पांचों झन तोर खातिर दिन रात एके होगे, उकर दशा एके हवय। हाँ जी। दिन रात तोला खोजत हे, दिन रात तोर खातिर रोवत हवय। हाँ। याद कर। हाँ जी। तोर खातिर दिन रात रोवत हे, तोला दिन रात खोजत हे। वाह भाई, वाह। चिंता में पड़े हवय। पड़े हवय। तोला काहीं के याद नहीं हे, काहीं के होश नहीं हे, काहीं के चिंता नहीं हे। चिंता नहीं हे। अइसे भगवान शंकर भीम ला सपना देथे। हाँ जी। अउ भीम ला सपना देथे, भीम रटपटा के उठ जथे। आओ। अंगना में निकल के देखथे, हाँ? पंगपंगा गे रहय, हाँ? पहाती बेरा रहय। हाँ? सपना ओसने बेटी, काकरो छाती में कहूँ हाथ माड़ जथे, झन पूछो ओकर दसा ल, चिल्लाथे, ओह कहीं कुआं में गिरत हंव, ते एको ठन पर्वत ले गिरत हंव, त रूख में गिरत हंव, कुआं में गिरत हंव, अइसे अइसे हो जाथे आदमी ह, भारी चिल्लाथे। हाँ जी। भीम अहिलमती कर जाके कहिस, देवी। का होगे, कइसे? हाँ। देवी, अब ते मोला छुट्टी दे दे। हाँ जी। मैं अपन घर जाना चाहत हूँ देवी। हाँ भाई। भीम के बात ला सुन के हाँ। अहिलमती कहिथे, स्वामी। हाँ जी। कइसे गोठियाथस? हाँ। सुबह सुबह। हाँ भाई। ते कइसे गोठियाथस? हाँ जी। ते स्वयं नहीं जानत, ते अपन तोर घर कहाँ हे, कहाँ परिवार? हे? अउ ते अभी घर जाहूँ। कइसे गोठियाथस, काहीं पीट रहे का? बताथे देवी। हाँ जी। एक वर्ष से हो गे मैं तोर घर रहे हूँ। हाँ भाई। नहीं जानत रहे हूँ। नहीं जानत रहे हूँ। चार झन भाई हे देवी। हाँ। एक झन माँ हे। माँ हे। मोर बड़े भैया के नाम युधिष्ठिर हे। हाँ। मंझला मैं हरव। हाँ। मोर बाद अंतर मंझला के नाम अर्जुन हे। अर्जुन हे। अउ छोटे छोटे हवय तिकर मन के नकुल सहदेव नाम नाय हे। देवी, हाँ? मोर माँ के नाम कुंती ना हे। वाह जी। मोर पिताजी के नाम पांडु हे। हाँ भाई। मैं हस्तिनापुर के रहइया हूँ देवी। हाँ। ते मोला छुट्टी दे दे देवी, ते मोला छुट्टी दे दे। वाह भाई, वाह जी। कतका दिन ले नहीं जानत रहे हूँ देवी, लेकिन आज मैं सपना देखे हूँ, वो पांचों झन मोर खातिर दिन रात रोवत हे, दिन रात खोजत हे। अब ते मोला छुट्टी दे दे देवी, मैं अपन घर जाना चाहत हूँ देवी, ते मोला छुट्टी दे दे। एक मिनट नहीं रहा मैं, वाह जी। भीम के बात ल सुन के अहिलमती किथे, महाराज, महूँ नहीं जानत रहे, वाह भाई। अतका दिन ले महूँ नहीं जानत रहे हूँ, तोर चार झन भाई हे, एक झन माँ हे। परिवार हे तोर, वाह जी। आज ते बताय त महूँ ला पता चलिस महाराज। हाँ? जावत हँव त रोक तो नहीं सकों, हाँ? लेकिन एक बात के ध्यान रखबे। हाँ? तीन रास्ता ले जाबे। जाबे ते हा। उत्तर कुती ले जाबे, दक्षिण कुती ले जाबे, हाँ। पूर्व कुती ले घलो जाबे, हाँ। लेकिन पश्चिम कुती ले मती जाबे भैया, मती जाबे भाई। मती जाबे भैया, मती गा जाबे भाई। मती जाबे भैया, मती गा जाबे भाई। मती जाबे भैया, मती गा जाबे भाई। हाँ जी। कहिस स्वामी, हाँ? पश्चिम कोती ले मत जाबे। हाँ। ते उत्तर कोती ले चल देबे, दक्षिण कोती ले चल देबे, पूर्व कोती ले चल देबे, हाँ। लेकिन ओ रस्ता ले मत जाबे स्वामी, ते ओ रस्ता ले मत जाबे। मत जाबे, बरजे रहिसे। हाँ जी। भीम दुआरी में निकल लेथे तभो किथे स्वामी, हाँ। ते ओ रस्ता ले मत जाबे, हाँ। ते ओ रस्ता ले मत जाबे। जाबे। अब भीम अहिलमती के घर से निकल जथे। हाँ भाई। अउ घर से निकले के बाद में सोचत सोचत जावत रहे। जात रहे। मोला रस्ता बर हाँ? काबर बार बार मना करे हे जाय बर? तीन ठन रस्ता जाय ल कहे हे। ओती अइसे काय चीज हे? हाँ? मत जाबे कहे हे। हाँ? रेंगत रेंगत ओ रस्ताच में पहुंच जथे। हाँ भाई। तब मन में विचार करथे, हाँ। महूँ देख लेथंव एती काय चीज हे, हाँ। अउ आए बर मिलही कि नहीं मिलही। अच्छा। अब जब आहूँ तब आहूँ। हाँ। लेकिन अभी आए हँव त आए त आए, देख घलो देख लेथंव। अमन भी मन में विचार करथे, मन में विचार करके, हाँ। चलना लगे। चलना लगे भाई। विवेक बाली गा चले जावय गा, जावय गा भाई। विवेक बाली गा चले जावय गा, जावय गा भाई। चलना लगे भाई। विवेक बाली गा चले जावय गा, जावय गा भाई। चलना लगे भाई। विवेक बाली गा चले जावय गा, जावय गा भाई। हाँ जी। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। वाह, वाह, वाह जी। भीम रेंगत रेंगत भगवान शंकर के अमृत कुंड में आ जाथे। आ जाथे। ओकरे सेती अहिलमती ओती जाय बर मना करे मना करे रहिसे। काबर ओ जानत रहे ओती अमृत कुंड हवय। हवय। बड़े नाग कन्या ए, हाँ। पताल लोक के रहइया ए। रहइया ए। भगवान शंकर के पुजारी ए। हाँ जी। ओ जानत रहे, ओकर सेती भीम ला जाय बर मना करे रहे, लेकिन भीम सुनथे चार के, लेकिन करथे अपन मन के। अच्छा, अपेलहा व्यक्ति ओसने बेटी। बड़ा अपेलहा रहे। हाँ जी। रेंगत रेंगत भगवान शंकर के अमृत कुंड में पहुंच जथे। पहुंच जथे। द्वारपाल मन के नजर दुरिहा ले भीम ऊपर पड़ जथे। हाँ। कहिथे कोनो आथे तइसे लागत। तइसे लागत हे। कोनो आथे त रोके बर घलो लागही। हाँ जी। दुरिहा ले देखथे, दुरिहा ले देख के किथे, "रुका, रुका ओ भैया, रुका गा, काहे भाई? रुका, रुका भैया, रुका गा, काहे भाई? कोन आच, उही में रुक जा। उही में रुक जा। उही में ले वापस लौट जाती झन। काबर? इती रस्ता नइ हे। हाँ। कथे भाई। हाँ जी। लहुट जा। हाँ। इती आबे झन, इती निकल, हाँ, कि बताओ रस्ता नइ हे भाई, इती लहुट जा। लहुट जा, हाँ जी। अनेक प्रकार के लहुटाय के प्रयास करथे, रोके के प्रयास करथे, हाँ। समझाय के प्रयास करथे, लेकिन अनेक प्रकार के बाद भी भीम काकरो बात ला नइ माने। वाह भाई वाह जी। सुन के अनसुना कर देथे। हाँ। जावत रहे, जावत रहे। हाँ। भीम के नजर हे तेन सातों कुंड के अमृत म पड़ पड़ जाथे। अउ अमृत कुंड में पड़थे, भीम ओकर पास में जाथे, अउ पास में जाके देखथे अमृत कुंड। ऐती बर जाथे, रुक ना जी, रुक ना, कहाँ जाबे, रुक ना, अइसे कहा तब होल बरपेली, उहाँ तक तो पहुँच गे बेटी ओहा। हाँ? एक बूंद अमृत ला चीखथे। हाँ? मीठी मीठ लागथे। लागथे ओला। अउ मीठ मीठ लागथे, तब मन में विचार करथे। इही अमृत हे। मोला हाँ? अहिलमती कहे रहिस। कहे रहिस हे। तोला भगवान शंकर अमृत पिया के जिंदा करे। जिंदा करे हे। एक बूंद अमृत ला पिए से मैं जिंदा हो गेंव। जिंदा हो गेंव। ये सातों कुंड के अमृत ला पी दूँ। हाँ। बलवान हो जाहूँ, शक्तिशाली हो जाहूँ। हाँ, संसार में मोर सामने में कोई लड़े नइ सके। हाँ। मन में विचार करथे, मन में विचार करके हाँ। एक एक ठन करके हाँ। सातों कुंड के अमृत ला पी लेथे, वाह जी। सातों कुंड के अमृत ला पी देथे, द्वारपाल मन देखत रहि जथे, लेकिन काहीं कर नइ सकय। वाह भाई, वाह जी। अमृत ला पीथे तब घमासान युद्ध चालू हो जथे। हाँ। अइसे घमासान युद्ध, सात कुंड के अमृत ला पिए रहे। हाँ। भीम द्वारपाल ला दोनों हाथ में उठाथे, उठा के हाँ, बड़ चालू कर देथे। हाँ। दूसरा द्वारपाल ला उठाथे, उठा के। वाह भाई, तीसरा द्वारपाल ला उठाथे, उठा के। वाह जी, वाह भाई। एक झन ला कोन कहे, हाँ। कई झन ला उठा उठा के पटक देथे। पटक देथे। आधा झन खड़े खड़े देखत रहे कथे हमरो प्राण नइ बाची। नइ बाची, तइसे लगथे भारी बलवान हे। मन में विचार करथे, मन में विचार करके किथे, हाँ। मोरे प्राण ला बचा के जी, भैया भागा ना ना। मोरे प्राण ला बचा के जी, भैया भागा ना लागे भाई। मोरे प्राण ला बचा के भैया, मोरे भागा ना लागे भाई। मोरे प्राण ला बचा के भैया, मोरे भागा ना लागे भाई। मोरे प्राण ला बचा के भैया, मोरे भागा ना लागे भाई। मोरे प्राण ला बचा के भैया, मोरे भागा ना लागे भाई। सबो झन अपन अपन प्राण बचा के भगवान शंकर के पास में चल देथे। किथे भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ। वाह भाई, वाह जी। कहिस भोलेनाथ, हाँ? मृत्यु लोक से मनुष्य हे, हाँ? छोटे हाँ? छोटे से बालक के सातों कुंड के अमृत ला पी दे हे। हाँ जी। लटपट में प्राण बचा के तोर पास में आए। भागत हन, वाह भाई। आधा झन द्वारपाल मन ला मार दे हे भोलेनाथ। हाँ। भगवान शंकर द्वारपाल मन के बात ला सुनथे। हाँ भाई। बड़ा क्रोध हो जथे। हाँ। हाथ में त्रिशूल पकड़थे। हाँ। वेशभूषा बदलथे। हाँ। अउ वेशभूषा बदल के जे जगह भीम रहिस जगह पहुंच जथे। वाह जी, वाह भाई। उहू जाके कहिस, बेटा। हाँ भाई। कति कोती ले आए हस? हाँ जी। ते जे रस्ता ले आए, उही डहर लहुट जा। लहुट जा। यदि निकलहा के बेटा, अउ रस्ता नइ हे बेटा। नइ हे। निकल जा बेटा, निकल जा। समझाइस उहू पहली, हाँ जी। भगवान शंकर समझाथे, हाँ। निकाले के प्रयास करथे, लहुटाए के प्रयास करथे। हाँ। भीम भगवान शंकर के बात ला सुन के अनसुना कर देथे। नइ सुनय ओकरो बात ला, ध्यान नइ दे का कहाथे, डका डोकरा अइसे समझिस उहू। हाँ। भगवान शंकर देखथे मोर बात ला नइ सुनत हे। नइ सुनत हे। बड़ा क्रोध हो जथे। हाँ जी। ललकार के किथे, सुनत हे कि नइ सुनय? के गाँव पर कहा जी, हैं? लहुटना हे त लहुट जा, नइ त ठीक नइ बने। वाह भाई, वाह जी। अइसन भोला, अइसन भोला, भोला ना जब, भोला ना जब लागे, भोला ना जब लागे। भाई। महामुनि वैशंपायन बताथे राजा जनमेजय। हाँ भाई। भगवान शंकर ललकार के किथे भीम काकरो ला नहीं सुना। हाँ। उहू किथे ते कोन अस ते कति कति ले हे। हाँ, तो लहुट के देखिस उहू ह। बहुत बेर हो गे ता। हाँ? ते कति कोति ले आहे? ते जे रस्ता ले आए, उही डहर तहूँ लहुट जा रे, तबे महूँ लहुटहूँ। आज दुनों झन में बात हे, तन माढ़े ल चलनी चालू हो गे बेटा। भगवान शंकर देखथे, मोर बात ल नी मानत हे, हाँ? अब उही ललकारत हे। हाँ? अउ दोनों झन में बात बढ़ जथे। हाँ? बात अइसे बढ़ जथे, हाँ? घमासान युद्ध चालू हो जथे। नहीं, नहीं, नहीं लहुटावँव, कइसे करबे? ये पहली चालू होथे बेटी। कइसे करबे? नहीं लहुटावँव तो कइसे ले जाबे? नहीं जावँव। ए दे, ले कइसे करबे? धक्का मार दिस। ते मोला डोकरा हँव धक्का मारथस। जवान हे बेटी ओहा। बाट लो हो ज्यादा जोर से मार दिस ओहा। घमासान युद्ध चालू हो जथे। हाँ भाई। अइसे घमासान युद्ध। हाँ। भीम भगवान शंकर ल घलो दोनों हाथ में उठाथे। हाँ। अउ उठा के खड़ा बोले। भगवान शंकर के छाती में बइठ जथे। बइठ जथे। अउ छाती में बइठथे। मुटका लुवाए रहे अइसे। भगवान शंकर गोड़ हाथ ल खुरचत रहे। हाँ। मन में विचार करथे, आज प्राण नहीं बाँचही तइसे। का बोलवा रहे, वाह भाई। छाती में बइठे रहे। हाँ। भगवान शंकर हाथ ल लमाथे, अउ हाथ ल लमा के त्रिशूल ल मारथे, लेकिन त्रिशूल नहीं मिले। नहीं मिले तो हूँ अलकर के बेरा हो गे हे, एती खुरचत हे, हैं? कहिथे, आज प्राण नहीं बाँचे, तइसे लागत हे। हाँ जी। छाती पीटे रहे, हाँ, त्रिशूल ल मारथे, त्रिशूल घलो नहीं मिले। काबर अलकर हे तो बेरा उसने होथे, कहीं सामान ला खोजत रहिबे, उही चीज ह नहीं मिले कस। नहीं मिले, वाह भाई, वाह जी। ये हाथ ल लमाइस, हाँ जी। अउ ये हाथ ल लमाथे, हाँ। लटपट में, हाँ। खोजत खोजत में त्रिशूल मिलथे, हाँ। अउ त्रिशूल मिलथे त भीम ल। हाँ। भगवान शंकर उठथे, हाँ। उठ के सात कुंड के अमृत ला भीम के पेट से निकाल। निकाल ले। हाँ। अभी कतका बड़ रहिस होही भीम भजन ही? तोरे अतका बड़ रहिस होही वो। सात कुंड अमृत पिए हो। हाँ जी। भीम के पेट से सात कुंड के अमृत ला निकाली। निकाली। अमृत निकाल के भगवान शंकर हे तेन अपन कैलाश पर्वत चल देथे। चल देथे, गुस्सा हे वो, हाथ में त्रिशूल ला धरे हे, हैं, कुंड मन ला भर दिस अमृत से, मरे रिहिस ते मन ला सब ला जिया दिस तो, हाँ, जियाए के बाद में निकल गे अपन घर के घर। हाँ जी। पार्वती भगवान शंकर ला देख के कहिस, "स्वामी, कति कोति ले आथस?" हाँ जी। अतका रन बरन कइसे? पछिनियाए रहे। बताथे पार्वती। हाँ। आज के गोठ ला काला बतावँव पार्वती। देख ले पीठ कुठी ला। हाँ। लटपट में प्राण बचे हे पार्वती। हाँ। मृत्यु लोक से एक झन छोटे से बालक आ रिहिस हवय पार्वती। हाँ। वो छोटे हरे लेकिन मोर ले बड़े हरे। कई घाव उठा उठा के मुही पटक दे हो। हाँ। ओह सातों कुंड के अमृत ला पी दे रिहिस, द्वारपाल मन मोला बताए रहिस। आए रहिस हे। कहिस भोलेनाथ, हाँ। द्वारपाल मन ला मार दे हे, हाँ। सातों कुंड के अमृत ला पी दे हे। हाँ। महूँ त्रिशूल पकड़ के गे हँव पार्वती, हाँ। महूँ ओ बालक ला समझाए के प्रयास करेंव। हाँ। अनेक प्रकार के लहुटाए के प्रयास करेंव, हाँ। लेकिन वो बालक मोरो बात ल नहीं मानिस। मोरो बात ल नहीं मानिस, अउ मोरे करा रोखिया गे वहाँ। एक धक्का पहली उही दे दिस मोला। हाँ। नहीं मानिस तब दोनों झन में घमासान युद्ध हो। लड़ाई हो गे। अइसे घमासान युद्ध पार्वती, हाँ? एक घइत ले कोन कहे, कई घइत ले महूँ ला उठा उठा के पटके। पटके हो, हाँ। छाती में बइठे रहिस पार्वती, छाती में। अब मुटका नहीं सुभाए रहे, कइसे टोकरा मारा का मंझेटा में ला, हाँ? हाथ लमा के त्रिशूल ल टमरेंव, लेकिन त्रिशूल घलो नहीं नहीं मिलत रहा है। अलकर हक बेर नहीं मिलत रहिस पार्वती। हाँ। आज तो हाँ। विचार